जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल और स्वागत है आप मन के संझा के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 प्रमुख खबर मा। पाकिस्तान के क्रिकेटर हसन अली के करामात, बांग्लादेशी खिलाड़ी मन ला फटाफट करिस आउट। योगी सरकार हा पेंशन दे के तरीका बदलिस, अब रिटायर होए के 2 महीना के अंदर देना होही पेंशन प्रमाण पत्र। आर्या 2 के रिलीज के पहिली सुष्मिता सेन हा कहिस, ए सीरीज हा मोर जिंदगी बदल दे हे। पीवी सिंधु के धमाकेदार जीत, 35 मिनट म विरोधी ला करिस पस्त। ऑपरेशन के बाद खून के थक्का जमे ले उद्धव ठाकरे के बढ़िस परेशानी। कांग्रेस नेता गुलाम अहमद मीर के गोठ, किसान कानून जइसन कश्मीर में आर्टिकल 370 ला हटाए के फैसला वापस ले सरकार। तमिलनाडु म भारी बरसात, मकान गिरे से चार लइका समेत नौ लोगन के मौत। गुरु नानक देव के प्रकाश पर्व म शामिल होइस भूपेश बघेल, लंगर म प्रसाद पाए बर लगिस कतार। कैप्टन अमरिंदर बोलिस, पीएम मोदी ह मांगिस माफी, कानून घलोक वापस ले लिस, अब आंदोलन जारी रखे के का फायदा। बलौदा बाजार म दुकान गोदाम म लगिस आग, 30 लाख के साइकिल जलकर खाक। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना ना भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।